जमीदार सुरेंद्र किशोरी को मु भल पाई मो मन प्राण सबकि समर्पित करुछि। सतरी ए जमीदार प्रेम बहुत हजि जाइछि। आज परा राखी पुण्य हेले ए जाए भी मो भाईर कथा मन पड़ुनी। सतरी मो भाई आसिले तांको हाथ में राखी बांधिबी हेले ए शुभ बेड़े मो मनटा नाची उठुची। भाई भौणी स्नेह ममता पवित्र दिन आज यही राखी बंधन हो आज यही राखी बंधन नाचिले मन प्राण आनंदे सदैव मन रम आज यही राखी बंधन सतरी ए जाए भी मो भाई तार गोटे भौणीर कथा भी मन पड़ुनी से बाहरी बुलुथिबो ए जाए आसिले मु जमारी भी कथा हेबिनी। हाँ हाँ मु सतरे तांको सहित मु जमारी भी कथा हेबिनी। सतरे आज हूँ श्रावण पूर्णिमा माने राखी पूर्णिमा घरे मोर अलिअल भौणी मो सुनानाखी भौणी अर्चनाटा मोर बाट चाहिए बसी जदि आसवा टिके विलंब हो सेना अभिमान पहाड़ ठिया करदेव ना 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 मुझे बेसी समय रही मो घर को जाई मो भौणी अर्चना सहित साक्षात करी आउ राखी बांधी देवी है। अर्चना अरे ए मां अर्चना अर्चना अरे मो गेले भौणी आज परा श्रावण पूर्णिमा आंड्रे मां
मो हातरे राखी बांधी देलो मो हातरे राखी बांधी दे जा भाई मु तम हाथ में राखी बांधिबिनी कहली परा एते समय हेलाणी समस्त भौणी माने तांको भाई हाथ में राखी बांधि सारलेणी फिर तमे ए जाई बाहर भूलुछ मु जमा ए अर्चना तू तो जानी रे मां तो भाई भाग्यवंत होची गोटे खटी खिया दिन मजुरिया मनीषटाए सेपटे काम करू करू घर को फेरिला बेलकू संज होई गला बोली तामाने तू कोन एमिति मान अभिमान करिके बसिले चलिप ए मा सेपटे समय गड़ी जाउची परा आरे मा मो हातरे राखी बांधी देलो मो हातरे राखी बांधी दे ना भाई मु जमार भी राखी बांधि पारी हौ हेला बाबा सब भूलटा होची मोर मो करिथिबा भूल पई ओ गल्है भौरी सामने रे मो कान धरी उठु बसौछि हेला हेला ए भाई एथर तो मन खुशी तो तम हाथ में मु राखी न बांधिले सतरे मु बंची पारिबिनी जानिचिलो पागिली आ तू जिते मान अभिमान करिथिले भी तो मान अभिमानटा को भांगी देबो पई मते बहु समय लागेनी एमा समय गड़ी जाउची आम साई पड़िसार समस्त झियो माने तांको भाई मानको हाथ रे राखी बांधी सरलेनी अरे मा मो हाथ रे राखी बांधी दे हेला ठीक अछि भाई ताहले तम हाथ में राखी बांधिबी ताले आस एठी बसी पड़ अरे हे मा अर्चना भाई अर्चना लो भाई आम ओडिया घरर संस्कृति आम हिंदू समाजर परंपरा अनुसार गोटाए भौणी ता भाई हाथ में राखी बांधि थाए आ भाई सही प्रभु जगतर नाथ जगन्नाथ पाखे कोटी प्रार्थना करि थाए आ सही भाई विचारटा ना ता भौणी राखीर पौणा दे थाए आलो ए हुंडी भाई आज भलिया शुभ दिन रे मोर तो इच्छा होची गोटे छोटिया गीत कही से गीतर ताले ताले आमे किछि समय झुमी जीवा पाई ठीक अछि भाई ताइले हमें भाई भाउडी से गीत रे एमिति नाचिबा और झूमी जीवा ताले कहिबी ठीक अछि भाई तुम पाए मु तो पाए तुहे दामे तुहे का पाए तुम पाए मु तो पाए तुहे दामे तुहे का पाए जेउ दिन ताते दंडे न देखिले दिन होई जाए अंधार सुन भाई मोहरा सुन भाई मोहरा हो सुन भगनी मोहरा सुन भगनी मोहरा
ମାଗୁନି ଗହଣା ଧରି ପଥରେ ବହେଲେ ବାଟବରା ଆକାଶରୁ ଚାନ୍ଦ ଦେବି ମନେ ଶୁଭାବରା ସୁନା ଫୁଲ ତୋଳି ଦେବି ନିରାଶ ହୁଅନା ତୁମ ପ୍ରାଣ ମୋ ଶରୀର ରହିଲା ରାଣ ଏଇ ଦିନର ତୁମ ପ୍ରାଣ ମୋ ଶରୀର ରହିଲା ରାଣ ଏଇ ଦିନର ଯୋଉ ଦିନ ତତେ ଦଣ୍ଡେ ନ ଦେଖିଲେ ଦିନ ହୋଇଯାଏ ଅନ୍ଧାର ସୁନା ଭାଇ ମୋହର ସୁନା ଭାଇ ମୋହର हो सुन भग्नी मोहर सुन भग्नी मोहर ଭାଇ ଆଲୋ ଏ ହୁଣ୍ଡି ହଁ ଭାଇ ମୁଁ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଷ ଭଳି ଏ ବର୍ଷ ବି ତ ରାକ୍ଷୀର ପାଉଣା ଆଣିଲେ ଏମା ତୁ କଣ ତ ରାକ୍ଷୀର ପାଉଣାଟା ନବୁନି ଭାଇ ସେ ରାକ୍ଷୀର ପାଉଣା ଆଉ ଦରକାର ନାହିଁ ତମରି ସ୍ନେହ ମମତା ଆଉ ଭଲ ପାଇବା ସେତିକି ମତେ ଦରକାର ଭାଇ ନାଇଁ ରେ ମା ନାଇଁ ତୁ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଷ ମୋ ହାତରେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ଥାଉ ହଉ ମୁଁ ତତେ କିଛି ନା କିଛି ଉପହାର ଦେବାକୁ କହିଲା ବେଳକୁ ତୁ ମତେ ମନା କରିଦେଉ ଏ ଭାଇ ଏ ପାଗଳି କିନ୍ତୁ ଏ ବର୍ଷ ମୁଁ ତ କଥା ଶୁଣିବିନି ଆଜି ତୋ ପାଇଁ ମୁଁ ରାକ୍ଷୀର ପାଉଣା ଆଣିବି ମାନେ ନିଶ୍ଚୟ ଆଣିବି ଏ ମା ତୁ କୁଆଡେ ବି ଯିବୁନି ହେଲା ତୁ ଏଇଠି ଥ ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଗଲି ଆଉ ଆଇଲି ମୋ ବଜାରକୁ ଯିବି ଆଉ ମୋ ବୈଲେଇ ଭଉଣୀ ପାଇଁ ଗୋଟେ ପାଠ ଶାଢ଼ୀଟେ କିଣିକି ଆଣିବି ଶୁଣ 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 ଏ ମା ଶୁଣ ମୋ ପାଖକୁ କୁଆ ଦେଖ ମା ଘର ଛାଡ଼ି ତୁ କୁଆଡେ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବୁନି ହେଲା ତୁ ଏଇଠି ବଇଥା ମୁଁ ଗଲି ଆଉ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆସିଲି କୁଆଡେ ଯିବୁନି ତ ତାହେଲେ ମୁଁ ଆସିଛି ହେଲା ଏ ଭାଇ ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବ ଆରେ କହିଲି ପରା ମୁଁ ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବି ତୁ କୁଆଡେ ଯିବୁନି ହେଲା ଏଥର ମୁଁ ଆସିଛି ହେଲା ଠିକ ଅଛି ଭାଇ ସତରେ ଭାଇ ମୋର ଆଜି ରାକ୍ଷୀର ପାଉଣା ଦେବା ପାଇଁ କହୁଛନ୍ତି ହେଲେ ଜମିଦାରଙ୍କୁ ଯଦି ମୁଁ ତାଙ୍କୁ କହିଥାନ୍ତି ସେ ମୋତେ ସତରେ ବାହା କରି ଦେଇଥାନ୍ତି ହେଲେ ମୁଁ ଜମିଦାରକୁ ଭଲ ପାଇଛି ବୋଲି କେମିତି କହିବି ମୁଁ କୋଉ ଲାଜରେ କହିବି ସତରେ ମୁଁ କୋଉ ଲାଜରେ କହିବି अर्चना तमें न कहले भी आम प्रेम संपर्क को ये सारा दुनिया जानी सारी प्रियतमे तमे आसी जाइछ हाँ हाँ मु जमीदार सुरेंद्र केसरी तमे आसिला परे ना मु एते खुशी हे जाइछि मो मनर सब किछि कहबा पई मु भाबुछि मु किंतु आज रहबा पई आसीनी कथा पदे कहि कि मु फेरी जीवी मु ना ना तमे थट्टा करछ किंतु प्रतिदिन आसी एमती मीठा मीठा कथा कहि तमे चली जाउछ किंतु ना। मु आज जमारे भी छाड़ीबी ना ना मु थट्टा करूनी सत्य कहूछि विश्वास मंदिरे भरसार द्वारे विश्वास मंदिरे भरसार द्वारे प्रेम दीप जालिची मुठु परी पाई हो मो आशा भागनी निराशा करनी
तबे होच मो मनर मनीष तमे बिना मु बंची पारिबिनी सत कहूची कौन कहिल तुम मो बिना बंची पारिबनी हाँ बंची पारिबिनी अरे तुम जो स्वप्न देखुछ ताको भूली जाओ मु तुमको भल पाऊनी मु किंतु काहे कहीं ना तमे हो से गोटे छोट जातिर लोक आ मु हो से गोटे बड़ जातिर लोक तमे अलग जातिर मु अलग जातिर तुमको जदि मो घर को नहीं जीवी आम पितृ पुरुष मध्य अशुद्धि हो जीवे से मु तुमको बारंबार कहूँ तुमको मु बाहा ही पारिबिनी मु वाह वाह जमीदार बाबू वाह जो दिन ये देह सहित इति थर मेलन होईची आजी आजी आपण से जाति प्रथार कथा मने पड़िला जमीदार बाबू सतरे कहे कि मो प्रेम रे एते निष्ठुर हे जाउछ भ्रमरटा ए फुलर उड़िकी से फुलरे बसे फूल मानकर रस चुषु थाए सब फूल जदि कहिबे तम सहित आमको नहीं जाओ हेले से भ्रमरटा केते फूल को ता सहित घर को नहीं कि जाई पारिबो जहा किछि हेछि सब भूली जाओ अर्चना सब भूली जाओ ना मु केबिति भूली पारिबी मु जमारे भी भूली पारिबिनी सत कहूची तमे जदि मते एते अदा बाटन छाड़ी देब ताहिले मु आईन आश्रय नेबी पुलिस पाखक जीवी काठगड़ारे छिड़ा करिबी हाँ हाँ काठगड़ारे छिड़ा करिबी किछि फायदा हेबनी अर्चना बरं तमर ही इज्जत जीव काहे कि ना आईन मो हातरे पुलिस मो हातरे बरं भल हबो जते दिन तू मते देह सुख दैछु ता बदल रे एई टंका किछि नियो आराम रे केते दिन चली जीव बुझिलु भरसार डंगा नीरस जुआर साजे भरिला दुख যন্ত্রণা বিশ্বাসর বসাজি হতাশ বতাসে যদি ভাঙিলা কহি পারে না ভরসার ডঙ্গাজি নিরাশা জুয়ার সাজি ভরে না দুঃখ যন্ত্রণা বিশ্বাসর বসাজি হতাশ বতাসে যদি ভাঙিলা কহি পারে না কথা দেই কথা ভুলিলু কেমিতি দিন বিলাগুছি অন্ধার কেমিতি কেমিতি বঞ্চিবি কহ কেমিতি বঞ্চিবি কহ তোরি বিনা পতিকু ছুঁইবা সতিকু মনা সতিকু মনা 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 मुझे देहजीवी नुह मुझे बेसिया नुह तम सहित राति कटे टंका नेबार कौन उद्देश्य मोर ना तुमरी
तुमरी हाथ रे शंखा सिंदूर पिंधिबा पई चाहे तमरी राजरानी अर्चना तुम दिन बेले स्वप्न देखुछ हाँ हाँ तुम दिन बेले स्वप्न देखुछ आउ गोटे कथा शुण अर्चना तू जदि आउ कहा आगे कहबू नहीं मो ना धरबू नहीं जदि मो ना धरबू गुंडा लगाई तो भाई को मु जीवन रे मारिदेवी हाँ जीवन रू मारिदेवी तुम जदि मते पति भाई नहीं हेले शुण पति को छुईबा सती को मना हाँ पति को छुईबा सती को मना सुना मु आसुची हे भगवान आज मो भल पाइबा सतरे सतरे आज जमीदार बाबू मते एते निजर करी कथा दे मते आज अदा बाटरे छाड़ी चली गले हे भगवान এই শাড়িটা बहुत बड़ा दुकान आनी এই শাড়িটা মো গেলে মোহনী দেখু बहुत सुंदर देखा जीव हे माँ अर्चना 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 तो कौन है रे माँ तू पुणी बांती करचु हे माँ आज भली दिन रे पुणी तो आखि रे लुह सतकरे मात्र कौन है हे अर्चना सतकरे मात्र कौन है भाई सत कहूँ मोर किसी भी है माँ बापा कथा मन पड़गला से मो आखिर टिके लुह झरी जाइए भाई मो से कथा को विश्वास करी हे माँ अर्चना हेरटे बकटे थिलु भा बापा पर करी दुहे हे पारी रुआर पारी को चली गले से दिन ठु मु तते कोले कखई एडटी रु एडटी करिची हे पगड़ी मु को तो मनर कथाटा बुझी परिबिनी मो मन कहूची तू मते किछि ना किछि गोटे लुचौचु सत करे मातर कोन हेची ए अर्चना अरे सत कतर कोन हेची सत कहूँ भाई मोर देह मन सब संपूर्ण भल अच्छी मोर किछि हेइनी अर्चना कहे कि जानी मो मन को पाप छूची रे मां तू मते किसी ना किसी गोटे भी लुचाउचु सत करे मां कोन हेची सत को हे अर्चना तते तो भाग्य भाई रो राण कलो कोन हेची भाई सत कहूँ बा नहीं कुआरी अवस्था रे मां हेबा को जाउची हे भगवान मुहे कोन सुनुची भाई वो केमिति विश्वास करिबी हे अर्चना वो केमिति विश्वास करिबी तो कथा ना गुरेबा अर्चना तू मते मिछ कहूचु रे बा तू मते मिछ कहूचु सत करे मा तोर कोड़े ए अर्चना सत को तोर कोड़ेची भाई तबे जदि से कथा पचारिब तम भौड़ी रो राण अर्चना एवा एमिति गोटे भूल काम करिवा पूर्वरु
তোর দোস্তর ভাবিবা দরকার ଥିଲା ভানুচি রে মা তো ভাই ভাগ্যবন্ত পাখরে ধন কিছু নাই হেলে মান সম্মান বলি গোটাଏ জিনিস ଅଛି এই কথাটা সকাল হব এই সাই পড়িশা গাঁও বালা সমস্ত জানিবে সেতেবেলে তো ভাই ভাগ্যবন্তটা কোন এই গাঁ দাণ্ড রাস্তা কোণে মুন্ড টেকি বাট চালি পারিব হে মা ଆଉ କଣ କରିବାରେ ମା ଯାହା ହେବାର ତ ହେଇଯାଇଛି ଅର୍ଚ୍ଚନା ଏ ମା ଖାଲି ଥରୁଟେ କହିଦେରେ ମା ତୋ ପେଟରେ ବଢୁଥିବା ଛୁଆର ବାପାଟା କିଏ ନା ଭାଇ ମୁଁ କହିପାରିବିନି ମୁଁ ତୋରି ଖୁସି ପାଇ ସେଇ ମହାପୁରୁଷ ପାଖକୁ ଯିବି ମୁଁ ତୋରି ଖୁସି ପାଇ ତା ଗୋଡ଼ ତଳେ ପଡ଼ିବି ଆଉ ତାକୁ ମନେଇ ବୁଝେଇ ତୋ ସହିତ ବାହା କରେଇ ଦେବି ହେ ମା ପ୍ରତ୍ୟେକ ଝିଅ ମାନେ କୁଆରୀ ଅବସ୍ଥାରେ ଏମିତି ଗୋଟାଏ ଭୁଲ କାମ କରିଥାନ୍ତି କିଛି ଭାବନି ରେ ମା ଏବେ ବି ତୋର କିଛି ହେଇନି ଖାଲି ଥରୁଟେ କହିଦେ ତୋ ପେଟରେ ବଢୁଥିବା ସନ୍ତାନର ବାପା କିଏ ନା ଭାଇ ତମେ ମତେ ମାରୁ ମାରୁ ମାରିଦେଲେ ବି ମୁଁ ସେଇ କଥା କହିପାରିବିନି ଅର୍ଚ୍ଚନା ହେ ଅର୍ଚ୍ଚନା ତୁ ରାଣ ପକେଇଦେଲୁ ରେ ମା ମୁଁ ତତେ ଆଉ କିଛି ପଚାରିବିନି ମୁଁ ତତେ କିଛି ବି ପଚାରିବିନି ହେ ମା ଏବେ ବି ସମୟ ଅଛି এই ঘটনাটাକୁ তো ମୋ ଛଡା ଆଉ କେହି ବି ଜାଣି ନାହାନ୍ତି এই ସାଇ ପଡିଶା ଗାଁ ବାଲା ଜାଣିବା ପୂର୍ବରୁ ଚାଲରେ ମା ଆଉ ଗୋଟାଏ କାମ କରିବା ତ ପେଟରେ ବଢୁଥିବା ଛୁଆଟାକୁ ଏ ପୃଥିବୀର ଆଲୋକ ଦେଖିବା ପୂର୍ବରୁ ଆମେ ସବୁଦିନ ପାଇଁ ସେ ଛୁଆଟାକୁ ନଷ୍ଟ କରିଦେବା ଚାଲରେ ମା ତ ଗର୍ଭରେ ବଢୁଥିବା ଛୁଆଟାକୁ ଆମେ ନଷ୍ଟ କରିଦେବା ନା ଭାଇ ଯିଏ ମୋର ଗର୍ଭରେ ପଡୁଛି ତାକୁ ମୁଁ ଅନ୍ଧାରୀ କଠୋରୀରେ ମାରିଦେବା ପାଇଁ ଚାହେଁନି ମୁଁ ଗର୍ଭପାତ କରିବାକୁ ଚାହେଁନି ଭାଇ ମୁଁ ଚାହେଁ କଣ କହିଲୁ କୁଲାଙ୍ଗରୀ ପାହାଡ଼ ହୋଇ ମା ହବାକୁ ଯାଉଛୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ମୋ ମାନ ସମ୍ମାନଟାକୁ ମାଟିରେ ମିଶେଇ ଦେବା ପାଇଁ ଯାଉଛୁ ହ୍ୟାଲୋ ମନେ ରଖ ତୁ ଯଦି ମୋରି ପ୍ରସ୍ତାବରେ ରାଜି ହୋଇ ତୋ ପେଟରେ ବଢୁଥିବା ଝାରଜ ସନ୍ତାନକୁ ନଷ୍ଟ ନ କଲେ ମୁଁ ଭୁଲିଯିବି ଯେ ମୋ ଜୀବନରେ ଗୋଟାଏ ଭଉଣୀ ଥିଲା ହ୍ୟାଲୋ ଶୁଣ ଆଜିଠାରୁ ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତ ଠାରୁ ଦି ଭାଇ ଭଉଣୀ ସମ୍ପର୍କ ମଝିରେ ଗୋଟାଏ ବିରାଟ ପାଚେରୀ ଠିଆ ହବ ଭାଇ ତମେ ସେମିତି କୁହନି ତୁ ମୋ ମାନ ସମ୍ମାନଟାକୁ ମାଟିରେ ମିଶେଇ ଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛୁ ନା ମୁଁ ତତେ ଛାଡ଼ିବିନି ମୁଁ ତତେ ମାରୁ ମାରୁ ଜୀବନ ଶେଷ କରିଦେବି ଅଲକ୍ଷଣୀ ବାହାନ ହୋଇ କାହାର ପାପକୁ ପେଟରେ ଧରିଛୁ ଅଲକ୍ଷଣୀ हेलो तोते मो जीवन ठारू भी बेसी भल पाउली मो जीवन रो गोटे अंग बोली भाभी तू परिशेष मत धोखा देलु धोखा मु पारिबिनी हे गाँ वाला साई पड़िशार कथा शुणी मु पारिबिनी लोके मते कौन कहिबे हे सला भाग्यवंतटा ता भौणीटा को घरे रखी धंदा चलाउथिला धंदा ए
ভগবান এମିତି ଦିନ ଦେଖିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ମରି ଯାଉନି କାହିଁକି ପ୍ରଭୁ ଲକ୍ଷ୍ମଣୀ ତୁମ ବାର ସମ୍ମାନ ଆରେ ନାଇଁ ମୁଁ ତତେ କାହିଁକି ମାରିବି ତତେ ମାରିଲେ ମୋର ଲାଭଟା କଣ ହବ ବରଂ ମତେ ଗାଁ ଭାଇ କିଛି କହିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଏବେ ଠାରୁ ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତ ଠାରୁ ମୋ ବାପା ଜେଜେ ବାପା ଘର ଟିହ ଛାଡି ସବୁଦିନ ପାଇଁ କୁଆଡେ ଚାଲିଯିବି ମୁଁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଏ ଘର ଛାଡି ଚାଲି হৃদয় রে হৃদয় তু কণ কলু তবে যাওনি ভাই তবে ছড়াবার কি আছে ভাই হে ভাই তবে যাওনি ভাই হৃদয় রে হৃদয় তু কণ কলু বিশ্বাসরে বিষ দেই ঠকি তু দিলু বিশ্বাসরে বিষ দেই ঠকি তু দিলু এই সম্পর্কর ডোরি ছিঁড়ে রহি পারিব কিতে দূরে এই সম্পর্কর ডোরি ছিঁড়ে রহি পারিব কিতে দূরে কেমিতি কহি পারিব এ দুনিয়া ভাল মଣିষর ভুল ঠিকଣା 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 ভাল ସତରେ ହେ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ମୋ ସହିତ କାହିଁକି ଏତେ ଅନ୍ୟାୟ ଶେଷରେ ମୋ ଭାଇ ବି ମୋତେ ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲେ ହେ ଭଗବାନ